अस्सलाम वालेकुम डियर व्यूअर्स व्यूवर्स असनल खुशाम्दीद पाकिस्तान जी गवर्नमेंट स्टेट बैंक ऑफ पाकिस्तान में इंटर्नशिप अपॉर्चुनिटीज अची अपॉर्चुनिटीज मल्टीपुल फील्ड जे केंडिडेट्स जे लाइ आहिनि ऐं इंटर्नशिप जून अगस्त जे विच में तव्हां खां जो ड्यूरेशन आहे चोवीह जून खां स्टार्ट थींदो ऐं ॿ आगस्ट ते ख़तमु थींदो हाणे एटलीस्ट तव्हांजो थर्ड इयर या फाइनल इयर हुजे बैचलर डिग्री फोर इयर डिग्री प्रोग्राम में तव्हां ॿ साल कंप्लीट करे चुका हुजो ऐं फील्ड्स आहिनि में एकनॉमिक्स बिज़नेस एडमिनिस्ट्रेशन पब्लिक एडमिनिस्ट्रेशन अकाउंटिंग एंड फाइनेंस कॉमर्स मेथेमेटिक्स स्टेटिस्टिक्स ह्यूमन रिसोर्स एग्रीकल्चर सिस्टम एंड टेक्नोलॉजी स्टूडेंट मिनिमम सेवनटी परसेंट मार्क्स वेयर अप्लाइज़ ऐं मिनिमम थ्री आउट ऑफ फोर जूपी वेयर तव्हांजी हुजे मिनिमम जंहिं में फोर आहे ऐं जंहिंजी फाइव सी जीपी आहे हुनजो मिनिमम फोर हुजे स्टूडेंट्स खे इहे रिक्वायरमेंट मस्ट मीट करणियूं एप्लीकेशन प्रोसीजर आहे इहा तव्हां यर गाइड लाइन अवेलेबल आहे तव्हांखे फार्म कीअं फिल करिणो आहे हीउ तव्हां डिटेल में पढ़ी सघो था उतां डाउनलोड करे ऐं ॾिसंदव तव्हां खे ईच एंड एवरी स्टेप क्लीयरली समुझायो वियो आहे रजिस्ट्रेशन जी स्क्रीनिंग कीअं थींदी हुन खां पोइ तव्हां वटि कीअं ईमेल ईंदी तव्हां पहिरां फार्म फिल करे पंहिंजी ईमेल रजिस्टर कराईंदव उन ईमेल ते तव्हांखे स्टेट बैंक जे तर्फ़ां ईमेल ईंदी ऐ हुन ईमेल खां पोइ तव्हां पंहिंजो पूरो फार्म फिल कंदव जंहिं पर्सनल एजुकेशनल ऐं बैचलर तव्हांजी इंफॉर्मेशन हूंदी हुन खां पर्सनल इंफॉर्मेशन में हीअ शयूं हूंदियूं इहे सभु तव्हांखे डिटेल में ॿुधायो वियो आहे हीअ गाइड लाइन ॾिसी करे फिल कंदव एक्चुअल फार्म फिल करण लिंक आहे उहा तव्हां खे हिते ई हेड ॾिनो वियो आहे क्लिक हेयर टू अप्लाए हेयर तव्हां हिते अप्लाए करे सघो था हाणे जेके शॉर्ट लिस्ट केन्डिडेट थींदा उहे पंद्रहं मार्च ते हुननि खां डॉक्यूमेंट्स घुराया वेंदा हिन जी लास्ट डेट जेका एप्लीकेशन आहे उहा पंद्रहं फेबरवरी ॿ हज़ार चोवीह आहे त पंद्रहं फेबरवरी ॿ हज़ार चोवीह खां ताईं तव्हां अप्लाए करे सघो था उन खां पोइ पंद्रहं मार्च ते तव्हां खां जेका तव्हांजा ट्रांस्क्रिप्ट तव्हांजा सी एन आई सी तव्हांजी जेके बि डॉक्यूमेंट्स लॻंदा आहिनि इनिशियल इंटर्नशिप प्रोग्राम में उहे तव्हां लॻाए करे मोकिलींदा उम्मीद था कयूं तव्हांखे इन्फॉर्मेशन मिली वई हूंदी स्टेट बैंक तर्फ़ां इंटर्नशिप अपॉर्चुनिटी आई आहे हुन में घणे खां घणा सिंधी कैंडिडेट अप्लाए कनि जिन्हनि जी जी पीए थ्री खां मथे आहे जिन्हनि जी मार्क्स सिस्टम में सेवेंटी परसेंटेज देड़ खां मथे आहे त जीअं उन उन्न मदन इदार में कम करे एक्सपीरियंस हासिल करे पंजे फ्यूचर में कामयाब थी कामयाबन मजीद इन इन्फॉर्मेटिव वीडियो के लिए के लाइक करो सब्सक्राइब करो करें असानी इंदर हर नई वीडियो पोची सें्लाह हाफिज